डॉक्टर बणसी, मेरा बेटा डॉक्टर बणसी, सपना पूरा करसी, म्हारा सपना पूरा करसी। डॉक्टर बणसी, मेरा बेटा डॉक्टर बणसी, सपना पूरा करसी, म्हारा सपना पूरा करसी। डॉक्टर बणसी, मेरा बेटा डॉक्टर बणसी, सपना पूरा करसी, म्हारा सपना पूरा करसी, हे डॉक्टर बणसी। ए सस्ती करीना कपूर। हाँ श्याणो। अरे मैं तो के ठा श्याणो हूँ नहीं हूँ, पर तू बावली कियां हो री है? थाने बतासूं तो थे भी बावळा हो जासो। हैं? है नहीं? हाँ। कर जणे, मने भी बावळो कर। आपणो बेटो डॉक्टर बणसी। अरे वाह, सपनो तो बढ़िया है भाई। सपनो? हाँ। अरे सपनो कोनी, हकीकत है। हकीकत है? अरे वो अजे आठवीं में ही है, आ कियां हकीकत हो सके है? आ हकीकत इयां हो सके क्योंकि अब बिने आपां बड़े इंस्टीट्यूट में भर्ती करासां। और बड़े इंस्टीट्यूट का बड़ा सर कहवे कि इने आपां पढ़ाई के सागे सागे नीट की तैयारी भी करासां। आठवीं, नौवीं, 10वीं, 11वीं, 12वीं, 5 साल आपां इने नीट की तैयारी करवासां और जियां ही 18 साल को हुसी, पहले पेपर में ही नीट पास। अच्छा। हाँ। वो तो बहुत बढ़िया तरीको है। तो पछे अब बताओ, हुई गया नी थे भी बावळा? अरे डॉक्टर बणसी रे, आपणो बेटो डॉक्टर बणसी, सपना पूरा करसी रे, सपना पूरा करसी। डॉक्टर बणसी रे, आपणो बेटो डॉक्टर बणसी, सपना पूरा करसी रे, सपना पूरा करसी। के बात? बावळ उतर गई के? श्याणो, एक बात इसी भी है जिकी मने तंग करे। के? आठवीं की फीस 1.5 लाख, नौवीं 10वीं की 2 लाख और 11वीं 12वीं की 3 लाख। अरे बस, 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 सही में बावळो करसी के तू मने। थोड़ी सी ज्यादा है श्याणो फीस। मजाक करूं है, छोरो डॉक्टर बणसी तो ये सब तो फेर भरना ही पड़सी नी। सही में? हाँ, बाकी ये बड़ा इंस्टीट्यूट का बड़ा सर तन्ने कियां मिले? अखबार में ऐड आयो तो हूँ बांसूं संपर्क कर लियो श्याणो। अच्छा। हाँ। तो अब बांसूं बात करण आपां ने बियां रे खने चालणो पड़सी या बे घरे ही आसी? थे केवो जियां, बे केया छुट्टी रे बाद या तो थे इंस्टीट्यूट आ जाया या मैं आपरे घरे आ जासूं। तो बाने ही बुला नी घरे, ज्यादा बढ़िया बात हो जासी आराम से। ठीक है श्याणो, हूँ अबार करूँ बियां सूं संपर्क। ठीक है। चाय बनाई आधो कप। राम राम सा, कियां तकड़ा हो, होशियार हो? वाह भाई, चोखो। अच्छा, एक मैं थाने इयां बताओ के वा आपणे छपरा छपरा लगाया करां नी आपां गार्डन में, बाखळ में, तो आ में थे के है के दुकानदार ने जाके कह दिया करो के भाई जी, मंगला रूफिंग को माल दो, चोखो माल है। हाँ, एकदम चोखो है, ल्यार देखो, विश्वास करो, हूँ थाने हल्की फुल्की चीज बताऊं कोनी। हाँ। तो सर जी, ओ है म्हारो बच्चो, देख लो। लड़के ने देखूं मने किसी ने छोरी देणी है। म्हारो काम तो बच्चा ने तैयार करनो है, वो भी डॉक्टर बनाने वास्ते। अब वो चाहे किसो ही हो। बहुत बढ़िया जी। बाकी मैं तो ई वास्ते कह रियो हूँ कि वो डॉक्टर बण जाए तो लोग इने देख नी के देख है, ओ किंगो डॉक्टर है छोटो सो, और म्हारा पीसा लाग जाए धिंगाणी। थे भी पूरा मजाकिया हो। बाकी थाने बता दूं कि इने डॉक्टर बणता बणता इतो टाइम लाग जासी कि दाढ़ी मूछ भी धोली आ जासी। तो सर जी, जणे डॉक्टर की मोहर मार दूं? ना ना सा, मोर नहीं, कबूतर मार द्यो, क्योंकि मोर तो आपणो राष्ट्रीय पक्षी है। हाँ। जा बेटा जा, अब तू अंदर जा, खेलो जाओ। अब आएगा मजा। अरे सर जी, एक बात और करनी थारूं। हाँ, करो सा। जे ओ डॉक्टर नहीं बण्यो तो? मतलब? मतलब वो कि डॉक्टरी वालो पेपर पास नहीं कर सक्यो, डॉक्टर नहीं बण्यो तो? बणे क्यों कोनी? थे राजी, वो राजी, म्हे बोला सारा राजी, तो फेर काई कारण है कि वो डॉक्टर बणे कोनी? कारण घणा ही हो सके, जियां मान लो अभी वो आठवीं में, 10वीं में आतो आतो वो कह दे, "पापा, मेरो तो कॉमर्स में मन है," या वो कह दे, "पापा, मेरो तो आर्ट्स में मन है," तो? हैं? या वो कह दे कि "पापा, मैं तो पढ़ूं ही कोनी, थारो बिजनेस संभालसूं," तो? तो भाई आप जाणो, इमें म्हारी के गलती है? बात तो सही है, गलती तो म्हारी है। अच्छा चलो छोड़ो, सब कुछ सही है, ओ थां कने पढ़ भी रह्यो है, तैयारी भी कर रह्यो है, सब कुछ एकदम बढ़िया तरीके हूँ चाल रह्यो है, पर फेर भी वो लाख कोशिशां के बावजूद वो डॉक्टरी वालो एग्जाम पास नी कर पावे तो? होवे ही है भाई, यहाँ अब थारे इंस्टीट्यूट में मान लो 1000 बच्चा है तो 1000 बच्चा सगळा सगळा एग्जाम थोड़ी पास करे है, करे तो 20, 30, 50, 100 बच्चा ही है, बाकी तो रवे ही है। हाँ, रेवे तो है ही। हाँ, तो बियां ही म्हारलो भी रह जावे तो? तो जी, बी चीज को तो के इलाज है, अब रह जाए तो बच्चा रा भाग है। अच्छा, मतलब कि बच्चो बीच में छोड़ दे या बिंगो मन नी लागे, वो दूसरी चीज लेणो चावे, दूसरो सब्जेक्ट लेणो चावे, तो आ तो गलती माईतां गी है। और जे बच्चो सही चालतो रहे, लाख कोशिश करना के बावजूद भी वो एग्जाम पास नी कर पावे, तो ए बच्चा का भाग है, है नी? हाँ, आ ई बात है। तो सर जी, जद डॉक्टरी को एग्जाम पास करनो, नहीं करनो, सब कुछ मायतां पर और बच्चा का भाग पर ही निर्भर करे है, तो फेर थारो इंस्टीट्यूट के खाली लूट वास्ते ही है? काई मतलब है आपरो? देखो सर जी, जोश मत खाओ, मैं एक बच्चा को पिता हूँ और म्हारे बच्चा ने मैं थारे इंस्टीट्यूट में भर्ती करवाने की सोच रह्यो हूँ। हाँ, तो कोई एहसान करो के? एहसान की बात कोनी सर जी, जिकी क्लास की फीस ज्यादा ज्यादा 20,000, 25,000 होनी चाहिए नी, बी क्लासां की फीस मैं 1.5 लाख सूं लेके 3 लाख तक जमा करा रह्यो हूँ। और खाली इर वास्ते जमा करा रह्यो हूँ कि थारा जिसा इंस्टीट्यूट अखबारां में एड देवे बड़ा बड़ा कि आओ अपना भविष्य संवारें, अपने बच्चों का भविष्य संवारें, डॉक्टर बनें, भारत का मान बढ़ाएं। और सर जी, जद कोई मायत थारा बड़ा बड़ा एड देख के आपके बच्चे की 8वीं क्लास सूं ही डॉक्टरी के एग्जाम की फीसां भरनी चालू कर दे नी, तो सवाल पूछणो बांगो हक है और बिंगो प्रेम सूं जवाब देणो, मायतां ने समझाणो, मायतां ने संतुष्ट करनो थारो फर्ज है। हाँ, बोलो, बोलो। हाँ तो सर जी, बताओ मने, समझाओ कि जे डॉक्टर बननो या डॉक्टरी को एग्जाम पास करनो या कुछ भी बननो, सब कुछ बच्चा के भाग पर और मायतां पर ही निर्भर करे है, तो थे इतनी इतनी फीस के बात की लेवो? थार पर कीं निर्भर कोनी करे के, हैं? म्हार पर निर्भर करे पढ़ाई करवाणो, बा म्हे करवाण लाग रिया और बा म्हे करवासां। तो पढ़ाई की बात करो तो सर जी, म्हारो बच्चो फेर 8वीं में है, 8वीं की पढ़ाई कराओ नी खाली, डॉक्टरी के एग्जाम की तैयारी करा देसां और इयां करा देसां, एडवांस के अंदर मायतां ने लालच क्यों दे रहे हो? ओ म्हारो काम है, अब इंस्टीट्यूट बच्चा ने म्हे कोई हाथ पकड़ के थोड़ी ले जावां, आपरी मर्जी है, भेजो तो ठीक है, नहीं तो कोई बात कोनी। तो फेर तो बात पाछी बठी आगी कि थे लोग सिर्फ और सिर्फ पढ़ाई के नाम पर लूट मचा राखी हो। हैं? आ ई बात होगी फेर तो। इयां कियां होगी, थे गलत हो। म्हे गलत हां, तो फेर थे आ बात कहो कि थे 5-6 साल तक जिकी म्हाने डॉक्टरी के एग्जाम के नाम पर फीस भरी हो, बा फीस म्हे वापस देसां अगर बच्चो बीने पास नहीं कर सके तो। इयां कियां वापस? कुल मिलार थे हूँ नी गे रहे हो सर जी। आ तो फेर बा बात कर दी थे कि थाने सिर्फ और सिर्फ रुपयों हूँ मतलब है। सामलो कीं बणे, नहीं बणे, कीं पास करे, नहीं करे, थारी कोई जिम्मेदारी कोनी। थे जाणो और थारा भाग जाणे, है नी? और जे मतलब है तो फेर जिम्मेदारी तो ल्यो, भले 1% ही ल्यो, जिम्मेदारी तो ल्यो। या खाली अखबारां में बड़ा बड़ा एड दिखा दिखा के, आगे कंपटीशन को जमानो है, ई बात हूँ मायतां ने डरा डरा के खाली लूट ही स्यो के। ओहो, देखो, अभी तो मेरे कोचिंग को टाइम हो गयो, बच्चा आने वाला है, तो हूँ थाऊँ काल बात करूँ, ठीक है? अरे, बात तो पूरी करके जाओ। काल आऊँ मैं, काल आऊँ, काल बात करसां। श्याणो है, कांई सवाल पूछण लाग गया थे आज। तो कांई गलत सवाल करया? इता इता रुपया देवां, सवाल ही नी पूछां? तो श्याणो, दुनिया पूरी पढ़ावण लाग री है, तो बा कोई मूर्ख थोड़ी है। मूर्ख ही है, क्योंकि ये खुद कह गए आपके मुंडे सूं कि बच्चो अगर पेपर पास नहीं कर सके तो फेर वो बच्चा का भाग है, म्हारी के गलती है। तो मान के चाल, अगर पेपर पास नहीं करे डॉक्टर वालो या कोई और चीज को, बे बच्चा का भाग है नी, तो पेपर पास कर ले जद भी फेर बच्चा का भाग ही है। सही बात है। पर कुछ तो मेहनत और कोशिश भी होती हुसी, खाली भाग ही थोड़ी हुवे सब कुछ। हाँ होवे, बिल्कुल होवे, भाग सूं ज्यादा ही मायनो राखे मेहनत और कोशिश तो। पर जिकी मेहनत और कोशिश में डॉक्टर बणन सूं ज्यादा रुपयो लाग जाए, बा मेहनत और कोशिश नहीं, बा लूट होवे। हाँ, डॉक्टर बनने के पूरे कोर्स में जितो खर्चो लागे नी, बितो खर्चो तो खाली आपां बो नीट वालो एग्जाम पास करां नी, बिंगी तैयारी वास्ते ले रिया है। आठवीं की फीस 1.5 लाख, नौवीं 10वीं की 2 लाख और 11वीं 12वीं की 3 लाख। और दूसरी बात, मेहनत और कोशिश भी सही समय पर और सही जगह पर करे नी, जणे सफल होवे। मतलब? मतलब है, आठवीं सूं ही बच्चा ने कहे कि भाई डॉक्टर की तैयारी कराओ, नीट की तैयारी करो, या थाने जो भी बनाणो है बिंगी तैयारी चालू कराओ, सागे सागे इन्ने आठवीं पढ़ो, इन्ने बिंगी तैयारी करो, इतना ऐड कर रहे, इतना प्रचार कर रहे हैं, और दुनिया ने ध्यान कोनी होई कि काल के होण आलो है। अरे टाबरां ने 12वीं तो करण दियो, फिर बिंग बाद में देखो इंगो के रुझान है, की में रुचि है, फिर बी हिसाब सूं एक्शन लेवो नी। अरे पढ़ण लिखण वाला जका टाबर होई नी, बे तो 12वीं बाद ही तैयारी करके आपको एग्जाम तोड़ देसी, क्लियर कर देसी। और आ कंपटीशन के एग्जाम में आवी के है, वो ही तो है जिको थे आज तक पढ़ियो है 12वीं तक, बस थोड़ो घुमा फिरा के ऊंधा सूंधा तरीको आवे जण दोरो लागे। श्याणो, आवे तो बो ही है। लाडी, आ समाज में सिर्फ और सिर्फ एक लूट चाल री है। मायतां ने मानसिक गुलाम बनायो जा रियो है बड़ी बड़ी कंपनियां द्वारा कि आओ थारे बच्चा ने जिको आगे बढ़ना है, बिंगी तैयारी आज सूं ही करावां, आगे कंपटीशन को जमानो है, थारो बच्चो लारे नहीं रह जाए, ऐसा विज्ञापन देगे, इसी बातें करके डरा डरा के मायतां ने फंसायो जा रियो है। अब जिका मायतां कन 2 रुपया को स्वांज है, वे तो इसा लोगां की बातां में फंसता जा रहे हैं, और जिका आपणे ज्यांकला मायत है, वे इसा 2 रुपया वाला मायतां ने देख देख के फंसणा के सागे सागे कर्जा नीचे मरता और जा रहे हैं। सही है। सर काल आसी नी, जणे जवाब मांगसां हर बात का। कुण आसी काल? ए सर आसी नी। कुण गयो है आसी? ए केर गया ही नी के, बा ट्यूशन रो टाइम हुवे, काल आऊं। अरे किसो ट्यूशन को टाइम हो गयो? ओ सर आवे कोनी जिंदगी में आपणे कने। हैं? है नहीं, हाँ, क्योंकि इनके कने आपणी बातां को जवाब ही कोनी। और इन्हें भी ध्यान है कि बड़ा बड़ा इंस्टीट्यूट आज की डेट में सिर्फ और सिर्फ मायतां ने कंपटीशन को डर दिखा के, आगे बहुत कंपटीशन, आगे बहुत कंपटीशन, आ के के सिर्फ और सिर्फ बाने लूट रहे हैं। अच्छा, जणे ही भाग्या है। नहीं जण तो खुद दिमाग लगा ले कि एक इंस्टीट्यूट में अगर 1000 बच्चा पढ़ रहा है तो बामूं सफल खाली 20, 30, 50, 100 ही क्यों हो रहे हैं, सगळा क्यों कोनी हो रहा? क्योंकि फीस तो सगळा का मायत एक जिसी दे रहे हैं। इंस्टीट्यूट को जादू या कमाल होतो तो फिर 1000 का 1000 बच्चा ही सफल हो नी। और फिर 1000 का 1000 छोड़ो, अरे 1000 मूं 500 तो करके दिखाओ। अब मानो या ना मानो, आ बड़ी दुख की बात है कि शिक्षा आज की डेट में सिर्फ और सिर्फ धंधो बन री है और आणी जाणी घणी की कोनी है। सही बात है। और फिर भी जब तने या लागे नी कि मैं गलत हूँ, मेरी सोच गलत है, मेरा विचार गलत है, आपां ने जमाना के सागे चालनो चाहिए, तो फिर जमाना के सागे चालो, पर जमाना आगे मत चालो। कम से कम बच्चा ने 11वीं तक तो आण दो, ताकि वो थोड़ो मैच्योर हो जाए, थोड़ो समझदार हो जाए, बिंगो आपां ने रुझान पतो लाग जाए, ताकि वो भी कहण लाग जाए कि पापा मने ओ करनो है, ओ करनो है, फिर डिसीजन ले लो। थाने की घणो ही एडवांस में कराणो है तो 11वीं तक अडीको, कम से कम 11वीं में आए बाद करा दो, एक साल एडवांस राखो ज्यादा ज्यादा। ये तो आठवीं तक कुण कह दियो थाने? ये 6-6 साल पहले ही तैयारी चालू करा दो। के ले बेटा पढ़, तने आ तैयारी करनी है, म्हे पीसो लगाण लाग रिया। फिर बच्चो की नहीं बणे, बिंगो धोखो रवे जिको रवे, मायत और कर्जा नीचे दबजे। और जे किनी अब भी लागे कि मैं गलत हूँ, म्हारी सोच गलत है, मेरे विचार गलत है, तो हो सके मैं गलत हूँ। मैं कोनी कह रह्यो कि मैं सही हूँ, म्हारी सोच सही है, म्हारे विचार सही है, मैं गलत भी हो सकूँ भाई, क्योंकि सबका आप आपका विचार है। पर एक विचार में, चाहे दुनिया को कितो ही पढ़्यो लिख्यो आदमी हो, चाहे कितो ही अनपढ़ आदमी हो, मने गलत कोनी बता सके। की में? वो इमें कि आठवीं का, नौवीं का, ए जिका टाबर है, आंगी शकल थे देखो तो सरी रे। ए दिन में चार टेम दूध पीण वाला टाबर है अजय, और थे आंपर इतो भार गेर रहे हो कि बच्चा डॉक्टर की तैयारी कर, बच्चा तू RS की तैयारी कर, RAS की तैयारी कर, इतो भार ढो रहे हो, आंगो बचपन खत्म कर रहे हो थे। अरे ई उम्र में आंगे ऊपर इतो भार गेरने सूं है कि बणे नहीं बणे बिंगो ध्यान कोनी, पर ए मानसिक बीमार जरूर हो जैसी। ए बीच में पाछो घूम गया जी कि माऊ कोनी पार पड़े। सही बात है श्याणो, इत्तो एडवांस भी नहीं होणो चाहिए मायतां ने। आगी नी समझ में? हाँ, तो अब खाली अखबार में नी, न्यूज पढ़्या कर। फर्जी एडां में ध्यान मत दिया कर। ठीक है श्याणो। हाँ, जा चा बणा।